पुनातु मातस्सवितुर्वरेण्यं यन्मण्डलं देवगणेशपूजितं यत्रयसतं मानवमुक्तिकोविदं तं देवदेवं प्रणमामि वर्गं पुनातु मातस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो नः प्रचोदयात् इदं गायत्री तन्नमः सहदसवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो नः प्रचोदयात् इदं गायत्री भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं वो महालक्ष्मी नमः दुर्गे सदा क्षिपितमशेषजं तो स्वस्ते श्रुतम् ओम ददासि ज्येष्ठामलक्ष्मी नाशयाम्यहम् अभूतिमा समृद्धि च स्वर्णा निर्नद मे गृहस्सं ओम ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं जदैन्यहन्त्री जय गायत्री माता मरूपिणी प्रणतपालिनी जगद्धात्री अम्बे दात्री अम्बे भवभयहारी जनहितकारी सुखदा जगदम्बे यति जय गायत्री माता हारिणि भवतारिणि अनघे अजानंद राशि अविकारी अगहरी अविचलिता अमले अविनाशी इति जय गायत्री माता कामधेनु सतचित आनंदा जय गंगा गीता सरस्वती शक्ति तुम सावित्री सीता जयति जय गायत्री माता अधर्व प्रणयनी प्रणव महामहिमे कुंडलनी सहस्रार सुषुम्ना शोभा गुणगरिमे जय गायत्री माता स्वाहा सदा सची ब्रह्माणि रुद्राणि माराधारु ब्रह्म विष्णुच्च सूर्यादि सकल ग्रहाः सौभाग्यं ते प्रयच्छन्तु वेदमन्त्र च कल्पकाः ओम विवेक संयुतां प्रज्ञा दूरदृष्टि सदैव चाचारित्यं सर्वदा दर्शं वेद माता प्रयच्छतु